जाथे। भजन ले भी ज्यादा आप मन के बाल ऐसे देखथे, माने झुमरत रहिथे, मस्त हे, मग्न रहिथे ओखरे। हाँ। फूलमती तोला कैसे लागत हे? त ओला कैसे लागही, जाड़ लागत हे, त ए कैसे आप मन ला सुरता आ गिस, माने ऐसे बनाना हे जगह? वो गर्मी के दिन रथे, त गरमात हे, ठंडा के दिन में ठंडा लागत हे। अच्छा। वो गाना के भाव हे, उसने तेकर सेती डाल देथन ओमा लगा से। अच्छा, तो माने तो बीच में वो चीज देना जरूरी रथे, मनोरंजन के साधन हे। हाँ। हाँ। माने सब लोग पहली बना के आथे कि याद रहिथे महाराज के कहाँ ऐसे? बनात रबे गा, वो सुर आगे ततका जवान बोल दिस। महाराज जी, हमन देखत हन आप मन पूरा छत्तीसगढ़ में पूरा एकदम छा गे हवय अपन कीर्तनकार हे, भजन में पूरा लोगन मन ह अब्बड़ पसंद करथे। महाराज जी, आप मन ह जब भजन करथा तो एक ठन मोला बहुत अच्छा लगथे, माने कि प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय, ओखर। हाँ, माता के कृपा बिना कहाँ चलही गा, मातृत्व भाव से ही चलत हे दुनिया। कितना तक अभी कथा कर रहे हो महाराज, ऐसे अब तक के ऐसे? अब तक के हमर गिनती नहीं भैया, उमर हमर 15 साल से कथा चलत हे, 40 साल हो गए कथा बोलत, कतका मंच देहन ते हमला खुद याद नहीं है। अच्छा। वो कृपा है। जय जोहार संगवारी हो। तो अभी हमन पहुंचे हवन सुप्रसिद्ध कीर्तनकार महाराज कामता प्रसाद महाराज के पास गोठ बात करे बर। त महाराज जी, आप मन के स्वागत है हमर यूट्यूब चैनल मोहन साहू ब्लॉग म, गोठ बात के हे म। जी, आपो मन के स्वागत। त महाराज जी, हमन देखत हन आप मन पूरा छत्तीसगढ़ म पूरा एकदम छा गे हवय अपन कीर्तनकार हे, भजन म पूरा लोगन मन ह अब्बड़ पसंद करथे, ओखर बारे में का बोलहू? ठीक है, भगवान के कथा सबो ल पसंद आथे। हाँ। अउ ओकरे नाम लगात हन तब चलत हन गा। ऐसे? ओकर कृपा है, नाम के प्रभाव। हाँ, तो महाराज जी अभी नवागढ़ पहुँचे हावत, कैसे लगत है अभी? अच्छा है, नवागढ़ बहुत क्षेत्रवासी मन बहुत प्यार देत हे। हाँ। कथा श्रवण करे बर आत हे, 5 दिवसीय राम कथा का आयोजन हमर धर्म सभा वाला जतका समिति वाला है, तेमन आयोजन करे हे 5 दिवसीय राम कथा नवागढ़ में। और कल हमन सब मंदिर दर्शन करेन, माता जी के महामाया मंदिर, शीतला मंदिर, हाँ। राम मंदिर, गजानन मंदिर। और आज हमन गे रहेन दर्शन करे बर मतकू दीप। हाँ। वहाँ आचार्य राम स्वरूप दास जी महाराज जी के दर्शन होइस, वहाँ भोजन प्राप्त करके आए हन। वो शिवनाथ नदी के टापू में हाँ। निवास है और वहाँ अभी दुर्गा जी के मंदिर बनत हे, बड़ा दिव्य स्थान है। और सब मंदिर ल दर्शन करवाइन हमर धर्म सभा वाला भैया मन, और बड़ा प्रेम व्यवहार और अच्छा श्रोता मन कथा श्रवण करे बर रुचि लेथे। माता मन के अखन संख्या बहुत है, पिताजी मन आथे तो जगह थोड़ा कम पड़ जात हे, अतका श्रोता आथे नवागढ़ में। हाँ। और आगे और कथा होवइया है हमर नवागढ़ में। तो आप मन कतना तक अभी कथा कर रहे हो महाराज, ऐसे अब तक के ऐसे? अब तक के हमर गिनती नहीं भैया, उमर हमर 15 साल से कथा चलत हे, 40 साल हो गए कथा बोलत, कतका मंच देहन ते हमला खुद याद नहीं है। अच्छा। कृपा है, कृपा है मालिक के। मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, उड़ीसा, एमन में सब, महाराष्ट्र, एमन में सब कथा बोलत हे। अउ महाराज जी, आप मन ह जब भजन करथा तो एक ठन मोला बहुत अच्छा लगथे, माने कि प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय, ओखर। हाँ, माता के कृपा बिना कहाँ चलही गा, मातृत्व भाव से ही चलत हे दुनिया। हाँ, बिना माता के कृपा बिना भगवान के अवतार नहीं होय, तो दाई ददा के नाम तो लेना च पड़ही। हाँ, हाँ। आओ, तो माता जी के कृपा से ही अतका चलत हन, ओकर कृपा है। अच्छा, तो महाराज जी, अभी आप मन के ऐसे मूल निवासी कहाँ हो, ऐसे रहिथा तेन? मूल निवास हमर गरियाबंद जिला, कुड़ेरा दादर, उड़ीसा बॉर्डर, छत्तीसगढ़ के बॉर्डर गांव है, वही जंगल, हाँ। तो वन क्षेत्र है, उहचे ले आथन, मलेवांचल से। जब आप मन ह भजन कीर्तन करथत महाराज, माने कि ऐसे एकदम आप मन के बाल ह ओखर हे बताथे, माने राज ल एकदम माने सब मग्न हो जाथे। भजन ले भी ज्यादा आप मन के बाल ऐसे देखथे, माने झुमरत रहिथे, मस्त हे, मग्न रहिथे ओखर हे। आओ, अब जब तक अपन ला आनंद नहीं आही, त श्रोता ल कहाँ आनंद आही? कैसे? बोलत हन कथा, ओमे अपन आप ला खुशी होना चाहिए, ओकर बाद फिर दूसरा ल खुशी होही, ये भाव रहता है। हाँ। जी। तो महाराज, आप मन के, हमन एक ठन वीडियो देखेन, माने कि एक ठन फूलमती तोला कैसे लागत हे, त ओला कैसे लागही, जाड़ लागत हे, त ए कैसे आप मन ला सुरता आ गिस, माने ऐसे बनाना हे जगह? वो गर्मी के दिन रथे, त गरमात हे, ठंडा के दिन में ठंडा लागत हे। अच्छा। वो गाना के भाव है, उसने तेकर सेती डाल देथन ओमा लगा से। अच्छा, तो माने तो बीच में वो चीज देना जरूरी रथे, मनोरंजन के साधन है। हाँ। भाव। माने सब लोग पहली बना के आथे कि याद रहिथे महाराज के कहाँ ऐसे? बनात रबे गा, वो सुर आगे ततका जवान बोल दिस। अच्छा। हाँ। त अभी के म अउ पहिली के म कतना परिवर्तन हे महाराज, आप मन जब शुरू शुरू ये करे हो? हाँ, शुरू शुरू में हमन यज्ञ में जात रहेन, हमर प्रातः स्मरणीय श्री सिया भुवनेश्वरी शरण जी महाराज जी के सानिध्य में। अभी महामंडलेश्वर सिया गोवर्धन शरण जी व्यास हे, ओकर शरण में हन, ओकरे कृपा से अतका प्रचार प्रसार होइस हे, वो राम जी कृपा और महात्मा गुरुदेव मन के कृपा, ओकर आशीर्वाद। ऐसे फैमिली कतेक झन हे महाराज, ऐसे पूरा? फैमिली त अब्बड़ लंबा फैमिली हे हम। हाँ। और पूरा परिवार मन हे, भरे पूरे परिवार, लेकिन हमन तो कथा भागवत वाला हम सब 12 महीना चलत रहिथे। हाँ। समय समय में फिर जाना होत रहिथे घर में। कृपा हे वो मालिक की दया कि आज नवागढ़ में, कल फिर और बाहर जगह ऐसे कार्यक्रम होत रहिथे। सब संदेश हे जवान मन ला, नशा से मुक्ति पाओ, धर्म काम से जुड़ो, भगवान की भक्ति ला अपनाओ, ये संदेश। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। Audio Jungle.